देवं शास्तारं प्रणमाम्यहं स्वामी पंचरत्नातिवेद्यो नित्यशुद्धपरिकरः तस्य प्रसन्नो भगवान् शास्तावस्मि मानसे स्वामी शरणमयम् प्रणमादिसमन्वितं गजारूढमां वन्दे शास्तारं त्वदेवतं स्वामी शरणमयम् तरुणोमे सङ्काशं नीलकुण्डलधारिणं नीलाम्बरधरं देवं वन्देहं ब्रह्मनन्दनं स्वामी शरणमय्यप्प चापवान् वामहस्ते रौद्रवेदं च दक्षिणे उदसत्कुण्डलधरं देवं वन्देहं विष्णुनन्दनं स्वामी शरणमय्यप्प व्याघ्रारूढं रक्तनेत्रं स्वर्णमालाविभूषणं श्रीयपट्टधरं घोरं वन्देहं विष्णुनन्दनं स्वामी शरणमय्यप्प ज्ञानभूतेशं पूर्णचन्द्रनिवारणं किरातरूपशास्तारं वन्देहं पाण्ड्यनन्दनं स्वामी शरणमय्यप्प वेदालसंसेव्यं काञ्चनाद्रिनिवासिनं मणिकण्ठविख्यातं वन्देहं शक्तिनन्दनं स्वामी शरणमय्यप्प यस्य धन्वन्तरी माता पिता रुद्रोऽपि शक्तमः तं शास्तारमहं वन्दे महावैद्यं दयानिधिं स्वामी शरणमय्यप्प श्रीभूतनाथसदानन्द सर्वभूतदयापरा रक्ष रक्ष महाबाहो शास्त्रे तुभ्यं नमो नमः स्वामी शरणमय्यप्प श्रीभूतनाथसदानन्द सर्वभूतदयापरा रक्ष रक्ष महाबाहो शास्त्रे तुभ्यं नमो नमः स्वामी शरणमय्यप्प श्रीभूतनाथसदानन्द सर्वभूतदयापरा रक्ष रक्ष महाबाहो शास्त्रे तुभ्यं नमो नमः स्वामी